ऊपर ही न पड़ जाओ का? अरे, गाड़ी कैसी अटपटी गाड़ी ले आओ आत है। उतरो। उतारो अब। अरे यार, भूरा भैया, हमें तुम्हारे आज जो ही तो काम लगत खराब यार। अरे, ऐसी गाड़ी है, पानी पूरा देखियो तेरा। रुक जाओ। बस, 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 बस। ना, हमारी नाक ना तोड़ाइयो यार। हाँ, हाँ, ना तोड़ा अभी। वो का है? जो कुआ बैठो यार। जे, हाँ। जे गाँव के रिश्तेदार आ। अच्छा। लेकिन मम्मा में भाई थे ना। चलो तो तेरे मजा लगी। चलो। चलो, चलो, चलो। उखाड़ सफेद उखाड़। एक भी तो दिखात नहीं है, सब तो सफेद। अरे कैसे हैं? आधे धरे। आधे हैं। अरे यार। जल्दी जल्दी कर। अरे यार, बिल्कुल नहीं पहुंच इसका। मम्मा, मम्मा। जो कौन है? मम्मा। जो। क्या भूरा? जो आ कई अच्छी मजा लेने। हाँ, ये ले ले भाई। हाँ। और सुनो, हाँ। बीच बीच में अगर नाराज हो जाता है, या सुनी के मार ना दे। अरे हाँ, हम तो पाबंदी कर लेंगे। हाँ, तो ध्यान रखियो, हाँ, हाँ, या सुनी के तुम कुटवा लो। अरे हाँ। आओ। ये हमारे तो जाने माने हैं। राम राम मम्मा। वो तुम्हारी ऐसी तैसी करे। काय मम्मा, का होगा? राम राम। ऐसो का सास के? अरे, अरे फूफा जू राम राम। राम राम, राम राम। राम राम। राम राम, कहाँ से आए? अरे मालक, मैं बोरा को जीजा हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, तब पढ़ लिख के आ गए जी। अच्छे आए बेटा, बैठ जाओ। हाँ। बढ़िया उन्हें पहुँचाओ ना तो जावे। हाँ। सो पढ़ लिख के आ गए, सो अब पहुँचा दे। हाँ, हाँ, ठीक है बेटा, बैठो, बैठो, बैठ जाओ। का मम्मा? वो तुम्हारी ऐसी तैसी करे। अरे, हमारा मतलब फूफा, फूफा। खुशी रहो। और ये तो सब राजी खुशी है अपने। बिल्कुल टनाटन नहीं थे तो। पानी आनी अच्छो बा। अरे पानी 2 साल से नहीं गिरे थे बुंदिया। ओरे तो नहीं गिरे? ओरे कम आते, पानी ज्यादा है तो। अच्छा, 2 साल से पानी नहीं बासु। आओ। लेकिन मम्मा। वो तुम्हारी ऐसी तैसी करे। अरे मतलब थोड़ी बात कहो। फूफा मत। कैसे फूफा? अरे। मम्मा का मुंह पे। अरे फूफा जू, फूफा जू, बस जमाना इंसान की। जमाना, जमाना का नहीं, लेन में लगा दे सब कौन हुआ? अरे हाँ जी, आओ। हाँ जी, मालक। मालक, जो बताओ कि भनेन है तुम गाड़ी। ए, ऐसी तैसी मैं भनेन। गाय चुदावे हम नहीं मारे तैसी भनेन ने। कैसे बने जाते मोर? पूरी मासी आँख। अरे यार, ऐसो करो, फूफा जू, फूफा जू। आओ, खुशी रहता। जो कही, आओ। कितना हमें भूल से गए हम, जब कुलिया तो बता दो कहाँ है उनको घर। हीरो जाने। अरे, जे नहीं बोरा है, हमारे गंगू घर हैं। कौन हुआ भैया बोरा यार, तो बाहर नहीं गओ तो। अरे, ये ताई है, उको बाप बाहर गओ। अच्छा, तो भैया कौन हुआ लड़को? अरे, वो यहाँ पे बैठो तो बोरा, बोरा, अपने तो संग। अरे, ये तो बोरा। जोगला कक्का है, जोगला। वो तो बेटे, ये तो कहाँ गओ? हैं? कहाँ गओ? तो हम हमें रास्ता बता देते। चले जाओ, एक कुल जाओ, सो मैया गाय मिल जाओ। वो तो मजेदारी है मम्मा। खुशी है। और मजेदारी है मम्मा। बहुत मार भी हम। ये देखा, अब लठ अरे, हाँ जी, हाँ जी, मालक। हाँ, खुशी रहा, हाँ, खुशी रहा, खुशी रहा। फूफा जी। खुशी रहा बेटा। हाँ, कौन जाता घरे? एक बिनती मोह करने। का करने? मोह ब्याह हो जाई गाँव में। तो ब्याह 18 साल नहीं होना किन के। हैं? आओ, कह दे जा। तो जी 44 साल के तो हो गए, 44 साल, 48 हो रहे पूरे। हैं? आओ। अरे मालक, क्या बात है? हो जाए तो अच्छा, चलो जाते अब। और मम्मा ना कहियो। मम्मा के सास के हाँ, जी, मालक। मम्मा ना कहो। आओ तो जा, हो जे है। आओ। मैं तला दे डांगर सी। ठीक है तो। आओ, जाओ। मम्मा जू चलाई। वो फिर क्या भाई बताओ? भाई ऐसी तैसी करे। पटा बेटा बाहर। कहाँ से आ जा? सवेरा गेरा ना थू खेरा। और नहीं मम्मा, और नहीं माई, नहीं ने पोरा। दुनिया को एहसान बता। ऐसी आज पूरा भाई मजा ले। भाई मजा ले भैया। जो तो हत्या होते ना। रिश्तेदार गाँव के ही के। ससुराल में पड़ी। हाँ, ससुराल में पड़ी। यही से तो भैया ससुराल में न पड़ो चाहिए, का है? का है का? हाँ। वो जो काय को पेड़ हो लगो? जो? हाँ। अरे यार, जो फरो तो। सुनिए, जो तो सीताफल को अरे। सीताफल का ही प्रसाद। अरे, इसे तो दूर ही चलो है। काय, काय, का हो गया ऐसा? अरे, तुम नहीं जाना। हाँ। मोरे साए लुभा गए थे मोए, हाँ। सीताफलन की बगिया में। हाँ। भैया, जोगला कक्का ने ले, ले, इतने घूंसा दए के जब पसुइया एक दो टूटियां हैं। काय, काय? अरे यार, अब तो मैं पूरी कहानी कहाँ से बता दूं? भैया, मो तो एक आध खवा ले आता। ए, हाँ। सीताफल ना खाइयो। काहे ना खाइयो? हाँ, हमारी बात मान लो। बे हमें बहुत पसंद है था। अरे यार, तुम्हें हमारी बात मानने के नहीं? हाँ, मानने हैं, बता। हमारी ससुरारे आए तुम। हाँ। हमारे जैसो हम कहे अभी, हाँ। ऊसो करियो। हाँ, चलता। और सुनो, हाँ। हमारे सारे अगर तुमसे कहें, हाँ। कि चलो तुम्हें कौन चीज खवा ले आएं, हाँ। तो जो कहियो, तो हम तो चले जाए। अरे हाँ, कहियो हमें भूख नहीं लगी, हमें नहीं भूख नहीं लगी। अरे मैं यही भूखन के माँ है यार। अरे वो चीजें हैं जैसे, अच्छा। सीताफलन है कहे हैं ता। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, रोटी भाजी तो सब खवाबी। हाँ। हाँ, चल, अरे वो आ गा रे बोरा। हाँ, रिया। चलो, चलो, आओ, चलो। आओ। अरे जीजाजू है। ओ गंगू, इते आ रे, जीजाजू आ गए रे, जीजाजू। अरे जीजाजू आ गए। जीजाजू, हाँ। अरे, अरे, जीजाजू आ गए रे। अरे जीजाजू, राम राम। राम राम सारे जू, राम राम। जीजाजू, राम राम। राम राम जू, राम राम। राम राम। राम राम पहुँचे। राम राम सारे जू। कया फूले से हो? हम तो ऐसे ही रही। हाँ, ठीक रहा। चलो जीजाजू, दरवे गोबर घोरो सो डाल दें जीजाजू पे। अरे, का रे? गोबर, गोबर ओबर न डालियो। का आज गोबर आउआ है? आओ। हाँ, तो भाई देखो, गोबर ओबर से नहीं खेलने मोए। सेप्टिक टैंक में डाल दइयो गोबर गैस के। अरे यार। आओ, जो सही है। अरे यहाँ रंग घोरो रखो, अच्छा हरीरो वाला, बिल्कुल करिया पाए दे हैं। ए, देखो जी, हमारे भूरा भैया पहली बेर आए ससुराल है। हैं। कोनो उपद्रव न कर, मैं बताओ जा रहा हूँ। सोने डाल दे हैं। ए! ए! अरे यार, ऐसी बेइज्जतियाँ होने यार। अरे हो लिया है। हाँ जी, तो सारे अपने तना मना मजाक तो कहता ही है। अच्छा, मजाक में कहा थे। जीजाजी जो है, ले। ए, मैया कर। अरे ले लो, तुम्हारा लाने ले आए। ए, मैया करो। खाज हो जाए रे, अबे वैसे ही कोरोना चल रहा है। मैया करो। अरे इतना खिला लो। हाँ, हाँ, हाँ। चलो जीजाजू, अंदर तो चलो। ओ सुनो, हाँ। गुलाल से खेल ले होली। हाँ। हाँ, ठीक है। हाँ, चलो, चलो तो, चलो। चलो, तुम तो हो आगे। हाँ, तुम चलो पहले। हाँ। अरे, हमें छोड़ ही दिया, हाँ। हाँ, अरे, चलो। हाँ, चलो। आओ, आओ। काय हमें छोड़ ही दिया, अरे? अरे, अरे, चलो। लवा लिया। चलो, चलो। ओ, का भैया? ते जब से ते चापे ही है, का बात है? जब वो एक बीमारी है जीजाजू। का, कैसी बीमारी? हटा दो, सो याददाश्त चली जा तू की। अच्छा, रुकियो ता। आगा सारे साहब। सारे साहब? हाँ। अरे जीजाजू का हम तुम्हारे। अरे सारे साहब तुम हमारे। अरे। अरे जीजाजू, पाँव परत। अरे ससुर, जा तो ठीक है, जा तो पतरी का, चाप लो बेटा, चाप लो। जा तो बहुत खतरनाक बीमारी का है। काटू ना है रे। आओ, आओ, आओ। क्या सुना तो असली मतू सो। अरे जीजाजू, खाट पे बैठो। हाँ। अरे मैं रंग ले आऊं। हाँ, ले आ रंग, रंग। या, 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 बैठ ना जाइए। काहे? अरे बैठ ना जाइए, पहले देखने मोए। तोए नहीं पतो, मोई ससुरा, मोए पतो इते को माहौल। काहे, का होगो? अरे अब ते बहुत लंबी चौड़ी कहानी है। थक गई मैं तो। पानी आनी ले आओ रे सतो की, हाँ, पानी है ना पूछो का। काहे? हाँ। जो कैसो हंसी मन घूमना से ठाड़ू रहा। उसे ना बोलिए, उन्हें बताई दो कि हमारी याददाश्त चली जात, मुँह से सारो कान लगू तू। हाँ, कान लगू तू। और ठीक ठाक बेटा? सब ठीक है। हाँ, नहीं, बढ़िया। ले जीजाजी जो पानी पी लो। लठ सो पटक दे तू। लो, पी लो। पी लो का, हम जूठो ना पियो का, पी लो। पी लो। अरे यार, भूरा तो माटी दतवान नहीं करी का बे? हैं? बहुत बढ़िया भैया, ए? बहुत बढ़िया। भाई, मीठो पानी है रे। कहो ने भैया? तनक पहले गोबर घोर रखो, उठा ले आ बोरा। अरे यार, हमने तुमसे पहले कही थी कि गोबर को काम नहीं होने, गुलाल ले आओ, अगर होली खेल ले यहाँ था। ओ बोरा ले आइए और गुलाल उलाल रखियो। देखो भैया, ई साल गुलाल की होली हुई है। आओ। ऐसे पर साल हमारे पूरे गाल एक्शन हो गए थे। एक्शन नहीं, हाँ। Reaction. Reaction, reaction. छो लगाए हुई हाँ, है? छो लगाए थे, उधर गए। आओ, बिल्कुल गुलाल से खेल ले। आओ। आई बात समझ? ऐसो का करत? हमारे तो गोबर की खेलो सोच। अरे यार, तुम्हें हम कैसे समझाइए? तू कहाँ गओ? गंगू, कहाँ गओ? बोरा आइए। आ गए जीजाजी, जो आ गओ रंग। हाँ, यही की खेल लो ता भैया। हाँ, तन, तन। ओ भूरा, हाँ। जो है कहीं मोरे सारन के रंग में न रंग जाइयो, न बातन में लग जाइयो। अबे रंग में ना रंग भी तो गोबर में रंग भी का। अरे हाँ, हाँ। मोरे कहबे को मतलब उनकी बातन में न पा जाइयो। अच्छा। नहीं तो भी बिना मौत को मरवा दे हैं। अच्छा, ऐसी हो? हाँ। हाँ। ले आ रे रंग जल्दी। ले जीजाजी, खेल लो। मैं लगाऊं पहले जीजा, हाँ। हाँ भैया। झूमो नाचो गाओ मिलके जीजा आओ रे। आओ रे लड़को देखो रे, खुशियाँ मनाओ रे। झूमो नाचो गाओ मिलके जीजा आओ रे। जो आका इन्हें रंग दो तो ना। दो। इन्हें रंग दो। हाँ, ये पेला पेला आया है हमारे संगे, नहीं तो जी के हैं कि इनकी ससुरा है रहती। हाँ। मुँह में चलो बाबा। भाइयो, आ कहियो, आई। अरे, जीजा जी को तो ये ना मुँह पर जात। हाँ, हमने जो कनाती तो लगाई है। ए, सुनो तो, ई की लाने कौनो अगर मोड़ी हो तो बताए रहियो, पैसा ऐसा तो पल्ला है उ लोग। हाँ, मैं बताओ। पढ़ो लिखो हो। पढ़ो लिखो है। अरे। के में पढ़ी? 15-16। 15-16 में, दो ही में पड़ गए थे तो। हाँ। का 20 लाख दे दे। भाई, ये तू भगा दो भाई। हाँ, भैया, और ठीक है, ठीक है, ठीक है। इको वो होटल लगा। हल्ला ना करो बे, मजलिस आ रही है। हम तो इतने से रहे आए, हमारे संगे रहा तू। अच्छा, हाँ। वैसे देखा, बिलो हटा कर। हाँ, रात आए ऐसो। बेटा, हाँ जी, हाँ जी। जो अकई, होली तो खेल गई हाँ। और रंग गुलाल की खेली, हमें तो बहुत अच्छा लगा। हाँ, चलो जीजा जी, तो भांग और खावे आवे। अरे भांग आओ। नहीं खाने। अरे ले आओ, ले आओ। अरे, हम तुमसे का कही थी कि हमारे सारे के चक्कर में ना पड़ गयो तो। अच्छा, हो, हो, चलो नहीं खा। होरा खावे आवे। होरा, हाँ, होरा, चलो, सीताफल मिले। अरे यार, ये मिले सीताफल तो। अरे यार, सीताफलन की तो चाचा ना करियो, हमने बता दो। तो हमें तो वे बहुत पसंद है, देखो। अरे यार, तुमसे का कही थी हमने कि सीताफलन की चाचा ना करियो। हाँ। सीताफलन की चाचा होत ना, हाँ। तो हमारे पेट में जाने कैसो होत। वो हमें ना सुन रही, सो हमें जो लग रहा कि कितने लोग खा ले हम। अरे। और चलो जीजा, तुम्हें खवा देगा सीताफल। हाँ, हाँ, चलो। ए भैया, होरा के लाने चलो। की के खेत में? अरे अपनो नहीं है वो खेत। अपने में? हाँ, उधर ने के आएगा। सुनो तो, हाँ। दूसरे के खेत में ना लवा जाइयो तो फिर उपद्रव बेधे भाई। हाँ, सही कही। हाँ। अपने में चलियो। हाँ। अरे अपनो है खेत, कौन को है, कछु काने है। हैं? हाँ। तो जे मुँह धोवा हो के ऐसे ही लो बात। हाँ, हाँ, हाँ। अरे भाई रंग दो रे तुमने तो। हाँ, देखो। मुँह दिखा दे। देखो तो। हाँ। उसे ही लग रहा है कजरा बिलोटा से। हाँ। अरे जीजा, इतना कम लगो। ए, कम लगो और लगा दो बेटा। तेरा मुँह लगा दे, नहीं तो। होली है, होली है। अरे मोए बेटा प्यारे। मुँह कजरा। चलो बेटा, ए। ओ का रे गंगू। हाँ। जो कही, जिज्जी कहाँ गई? जिज्जी तो जम्मू नहीं चली गई, दद्दा। का रे बोरा। हाँ। जो कही, तो जिज्जी कहाँ गई? जिज्जी तो जम्मू नहीं चली गई, दद्दा भाई है लुबानी गई थी। जम्मू चली गई? का? हम होना बात छोड़ गए। अरे यार, मैं तो लुबावे आओ। तो फिर ऊ टेलीफोन लगाने पर है। आओ। आओ। और तब आएंगे का करने? होरा खान चल ले अपन। होरा खान तो चलने, लेकिन आज निपोर न करा दे यार। निपोर नहीं होने। हाँ। बोर जो हो जे है। बोर हो जे है? अरे यार जीजा जी, तुम की बात में लगे। अरे चलो यार, ई खाना लुबा जाइए। अरे यार जीजा जी, तुम भी वही की बात में, हम कब जाए, क्योंकि यहाँ से आते 8-10। अच्छा। हाँ, चलो तुम। चलो तो भैया, चलो। चलो भैया। लगा दे, लगा दे। चलो, चलो। चलो, चलो, लगाओ, चलो। लगा दो, चलो, चलो। तना को लगा दे दे। बस चलो तो यार, ये टाइम पे दे रहा था।